पवन सिंह ने भोजपुरी इंडस्ट्री को कहा गुड बाय। नमस्कार प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर आप सबके तहे दिल से स्वागत अभिनंदन बा। जी हाँ, बता देहल चाहते हैं भोजपुरी इंडस्ट्री के एक वैसन कलाकार जेकरा के आप सब पावर स्टार के नाम से जाने नहीं लोगिन, पहचाने नहीं लोगिन। जी हाँ, हम पवन सिंह के बात कर रहल बानी। जी हाँ, अरुणा सही सुन रहल बानी। हम भोजपुरी इंडस्ट्री के धाकर कलाकार पवन सिंह जी के बात कर रहल बानी। पवन सिंह जी भोजपुरी इंडस्ट्री के गुड बाय कह चुकल बारन। जी हाँ, हम खबर डिटेल्स में बताई ओकरा से पहले रउरा सभी से एगो छोटा सा आग्रह करतानी कि रउरा लोगिन अगर अभी तक हमारा ये यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल और भोजपुरी स्पीड न्यूज के फेसबुक पेज के फॉलो नहीं कैले और यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब करी, बगल में बेल आइकन दबाई और फेसबुक पेज के फॉलो कर ली। जी हाँ, अब हम देर ना करते हुए खबर के तरफ लेके चलता नहीं। रउरा सभी के बता देहल चाहते हैं कि भोजपुरी इंडस्ट्री के पावर स्टार पवन सिंह जी कुछ दिन पहले, लगभग एक सप्ताह पहले तक उनकर एगो फिल्म के शूटिंग नेपाल में चलत रहल। जब नेपाल से शूटिंग के बाद पवन जी रिटर्न भइले हन तो अभी आरा स्थित अपना आवास पर बारन। जी हाँ, और साथे साथे लगभग एक सप्ताह से पवन सिंह जी आरा संसदीय क्षेत्र के अलग अलग जगह पर घूम के जनसंपर्क कर रहल बारन। जी हाँ, कयास ई लगावल जा रहल बा कि पवन सिंह जी 2024 के तैयारी में लाग चुकल बारन। जी हाँ, रउरा सभी के बता देहल चाहते हैं एकर खुलासा दिनेश लाल यादव निरहुआ भी कर चुकल बारन एगो अपना इंटरव्यू में कि अब भोजपुरी इंडस्ट्री से पवन सिंह जी बहुत जल्दी सांसद बन के संसद भवन में गरजे वाला बारन। जी हाँ, रउरा सभी के बता देहल चाहते हैं, रउरा सभी अनुमान भी लगा सके नी सभे कि पवन सिंह जी के जौना तरीका से पहले एल्बम या फिल्म आवत रहला ओ तरीका से अब पवन सिंह जी के एल्बम और फिल्म में रुचि नइखे रह गई। हाल ही में देख ली सावन में पवन सिंह जी के लगभग 8 से 10 गीत हर साल आवत रहला, लेकिन ए साल कितना आई पवन सिंह जी सावन में भी एक्टिव अपना आप के ना देखा पैलन। जी हाँ, इससे बहुत बड़ा रिपोर्ट निकल के आ रहा बा कि पवन सिंह जी भोजपुरी इंडस्ट्री के गुड बाय कह दिले बारे का। जी हाँ, यह बात पर बहुत बड़ा चर्चा हो रहा बा, बहुत ज्यादा उनकर फैन लोग के बीच में चिंता के भी विषय बा। साथे साथे फैन लोग इहो कह रहा बा कि पवन जी भोजपुरी इंडस्ट्री के अभी गुड बाय ना कह सकेलन। जी हाँ, लेकिन ई चर्चा के विषय बनल बा कि भोजपुरी इंडस्ट्री के पवन सिंह जी गुड बाय कह दिलन। हालांकि एक और अभी तकले तो पुष्टि नहीं होखत, हालांकि सूत्र के हवाले से मालूम चलता कि पवन सिंह जी भोजपुरी इंडस्ट्री के गुड बाय कह दिले बारन, लेकिन अभी ऐसा कोनो खबर निकल के नहीं आवत। रउरा सभी के सच्चाई बता देहल चाहते हैं, ऐसा कोनो खबर अभी निकल के पवन सिंह जी के ऑफिशियल वेबसाइट से कोनो नहीं आवत कि पवन सिंह जी भोजपुरी इंडस्ट्री के गुड बाय कहले होकर। साथ ही साथ रउरा सभी के ही बता जरूर देता नहीं कि हाँ, पवन सिंह जी एक सप्ताह से आरा संसदीय क्षेत्र में अलग अलग जगह भ्रमण कर रहल बारन, जनसंपर्क कर रहल बारन। इससे ई तो बात कन्फर्म हो चुकल बा कि पवन सिंह जी 2024 के लोकसभा के तैयारी में लाग चुकल बारन। जी हाँ, ऐसा ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रउरा सभे भोजपुरी स्पीड न्यूज परिवार पर अपन आशीर्वाद प्यार बनाई, ताकि रउरा सभे के बीच में हम ऐसा ही ताजा तरीन खबर लेके आवल करी। हाँ, एगो और रउरा सभे से नम्र निहोरा करतनी कि रउरा सभे जल्दी से जल्दी ये यूट्यूब चैनल पर 1000 सब्सक्राइब पूरा करवा दी, ताकि रउरा सभे के बीच में हम फेस वीडियो लेके आएब और साथे साथे अलग अलग अभिनेता गायक लोग के हम इंटरव्यू भी करब। जी हाँ, जना में सब लोग रउरा लोगिन एकदम सामने जाके वो लोग के हम इंटरव्यू करम और रउरा लोगिन जरूर देखम। साथे साथे ये वीडियो के लाइक करी, कमेंट में अपन राय जरूर रखम और अपना दोस्त यार सन के बीच में ये वीडियो के शेयर बहुत सारा करी। नमस्कार प्रणाम।